রাজ্যের অটল বিহারী বাজপেয়ী ক্যান্সার হাসপাতাল পরিদর্শনে আসেন স্বাস্থ্য সচিব কিরণ গিত্তে। এই পরিদর্শনে সঙ্গী ছিলেন রাজ্য স্বাস্থ্য অধিকর্তা, এনআরএচএম প্রকল্পের রাজ্যকর্তা সহ দপ্তরের উচ্চপদস্থ আধিকারিকেরা। মুখ্যমন্ত্রীর নির্দেশেই আজকের এই পরিদর্শনের বিচার্য বিষয়বস্তু ছিল ক্যান্সার হাসপাতালে থাকা বহুমূল্যের বিভিন্ন যন্ত্রপাতির সঠিক রক্ষণাবেক্ষণ সহ তার সঠিক ব্যবহার, ক্যান্সার হাসপাতালে বিভিন্ন যন্ত্রাংশ মেরামতের কাজে নিযুক্ত বিভিন্ন সংস্থার কাজকর্মে তদারকি চালানো, ক্যান্সার হাসপাতালে ইন্টেনসিভ কেয়ার ইউনিট চালু করা নিয়ে প্রয়োজনীয় প্রস্তুতি খতিয়ে দেখা। হাসপাতালের বিভিন্ন অংশ ঘুরে দেখেন স্বাস্থ্য সচিব কিরণ গিত্তে। হাসপাতালের দায়িত্বে থাকা আধিকারিকদের সঙ্গেও নানা বিষয়ে আলোচনা হয় রাজ্য স্বাস্থ্য সচিবের। পরিদর্শন ও বৈঠক শেষে সংবাদ মাধ্যমে কিরণ গিত্তে জানান, मेन पर्पज है कि जो कैंसर हॉस्पिटल में जो मशीन्स अवेलेबल है हमारे, वो सभी मशीन्स चालू रहे। उसमें जो मेंटेनेंस के कॉन्ट्रैक्ट है, जो ओरिजिनल इक्विपमेंट मैन्युफैक्चरिंग हुआ है, किया है, जैसे एल&टी है, जैसे जनरल इलेक्ट्रिक है, तो इनके साथ हमारा जो कॉन्ट्रैक्ट है वो रेगुलरली हो, कम से कम टाइम में रिपेयर मेंटेनेंस हो। यहाँ पे और भी बहुत सारी फैसिलिटीज है, बहुत अच्छे अच्छे लैब्स है, वो भी हमने आज देखे। जैसे ऊपर हमने देखा कि बोन मैरो का एक हमारा वार्ड है, तो वो भी माननीय मुख्यमंत्री महोदय ने हमें निर्देश दिए कि वो भी जल्दी हमें चालू करना है। एक आईसीयू भी हम लोग यहाँ पे चालू करने वाले हैं। और कई न्यूक्लियर मेडिसिन के समझो डॉक्टर्स या छोटे छोटे इनको इश्यूज है, तो आज मेरे साथ हमारे डीजे साहब भी है, जैसे कि सीटी स्कैन है, MRI है, पेट स्कैन है, लाइनैक मशीन है। तो इसमें भी जो लोड है यहाँ पे, उसको डे टू डे सर्विस देने के लिए जितने टेक्निकल मैन पावर या डॉक्टर्स की जरूरत है वो हम